अच्छा लागत हे लेट से खात हन ते। अउ ये हदरहा मन जो बरात आथे, जल्दी खा डारे। सुबह सुबह सब चाय वाय पी के बैठे हन हमन, बातचीत, हंसी मजाक सब चलत हे भाई। आज हवे बरात वाला दिन। ले कैमरा बंद हे। फोटो खिंचवा दे कैमरा का। साला एकदम, मतलब, तू एकदम ऐसे समझ ले, लइका मन का नाम ना, फू, फू की फू। उड़ा दे। उड़ा दे। अगर मैं अपन आप में कंट्रोल करके रखे रहा हूँ, कोई चक्कर नहीं है। एक कहीं नहीं ना, एक यही वाले वीडियो में जो फ्रॉक पहनते, वो मैं कर मैं देखूंगा, ऐसे कोई बदलाव नहीं, थोड़ा सा ऐसे होते सब। ये टैलेंट है ना। अब दौड़ी ना। ये बॉडी कमाल है। कैसे नंगा घूमता जी, देख जी। शर्म नहीं चलो, खाना खाओ। सुन ना, जबरन के, हमन भात नहीं खान, सुनत हे। बीरेन डॉक्टर। काबर रांधे? हाँ, नहीं खाने से। ले बेटा, खा ले सिंह। हाँ, तो ले, तो फिर दे, मैं जिद कर सकती। बकर करत पता है, खाना खाए टाइम। मुंह धोए नहीं, भात दो, भात दो करत। ए दीदी, वो। ये दे दीदी। फूसी मुंह है, फूसी मुंह। हाँ, नहीं लगे, भात नहीं खाना, मन खाना नहीं करना। भाई, एक काम करो, चार्जर निकालो, ओकर बाद दूसरा चार्जर डालो। रात भर से चालू। अभी हमन रॉकी भाई ला हल्दी लगाए के बाद सब बैठे हैं यहाँ, देखा कर हल्दी अभी भी लगते छे। अउ आज जाही बारात, बहुत ज्यादा पसीना छूटत हे। पसीना, बारात जाही आज, बारात में मजा आही हमन ला। राजिम जाना है बारात, राजिम फुल नाचबो। अभी अउ नाचबो। कल जो चिखला चिखला में नाचे है ना, तो आज देखबो किस टाइप के नाचना है इसे। अभी मैंने अभी नाचना चालू कर दे, फिर चिखला चिखला होही ये नाम से मैं सोचा था कपड़ा चेंज कर जा जाता। कपड़ा चेंज करे के बाद फिर नाचबो तब मजा आही। कपड़ा चेंज कर। तो दोस्तों, मैं अब कपड़ा चेंज करके आ गया हूँ वापस, जो कल भीगे रहिस, गंदा रहिस, ओला पहन के आ गया हूँ, नाचबो ऐसे करके। नाचे बर लगी पता है। डीजे। इतनी हो गई कार्यक्रम। और तरफ नाचा सब। तो दोस्तों देख सकते हो, हमने जो में खाना खाता ना, जितना जन सब भाई मारे सब नहा बना, जाना नहीं। नहा जाए, अब हमन है ना, सबसे पहले होशियार बना था ना जी। हाँ, हमन कैसे करबो, खाना वाना खा ले हन, मतलब जब बारात निकलही ना यहाँ से, तब तैयार हो। नहाओ तेल बता। हाँ, नहाबो, नहाबो, मतलब तैयार हो। अब अभी के राज नहीं बता सका मैं। भाई, रहन दे के लिए। बारात निकलते हुए। अभी तक तैयार नहीं हुआ ना। मैं मुंह धो डले हूँ, अब सीधा बारात में जाबो, तैयार होके। बाहर डीजे बजत हे, तो चलथन। तो संगवारी सब कोई रेडी हो गए, मोर छोड़, और सब कोई बारात जा। ये फिसल के गिर गए, चिखला में मजा आ गए रे। तो अब हमन तैयार हो गए हैं और जावत हन हमन, बहुत लेट हो गए, राखी भाई मन मने मन गाली देवत हे। ये गुज्जर भाई आथे हमन। कहाँ रेस गए थे, दिखे नहीं। ये मन सब आवत हे रे। त अब हमन निकलबो, बारात बर जाबो सीधा। जेन लगा इसके मालूम? भारत माता की जय। न्यूट्री। दोस्तों, फाइनली हमन जावत हन रॉकी भाई के बारात, राजिम में जात हन, यहाँ नया रायपुर परसदा से होते हुए। और हमर सब भाई मन तैयार हो गए, जत्ता बरतिया हे। देख सकत हो, गाड़ी वाड़ी आवत हे तो सब रेडी होके बाहर में खड़े। एकर बाद गाड़ी से हमन जाबो, अमलेश भैया, घनश्याम भैया मन सब, ओकर बाद हमन चलथन और सीधा राजिम में दिखाबो हम लोग। बारात जा रहे हैं रॉकी भाई के, मैं कुछ इधर हूँ। हाँ। चलथन गाड़ी लाने। ये हमर कैमरामैन एक नंबर फोटो खींचथे। तो ये आगे गाड़ी और गाड़ी में चलबो। ये आईना लगे हुई सोचत रहे, अंदर डाल दे। गाड़ी आगे, गाड़ी में जाबो, एक एक ठन गाड़ी दिखत अभी तो, खैर दूसरा भी आही। और इस गाड़ी में हमन इतना जन, कोई ऊपर बैठ जाथन, कोई नीचे, कोई चक्का में बैठा देथन, कोई फर्क नहीं पड़े। चलथन हमन अब सीधा राजिम। कहाँ जाबो? बच्चे को गोदी में ले लो भाई, बच्चे को। और एक चीज दिखात हूँ हमन ला। अरे चेंज करके आगे, मैं गौर नहीं करे। थोड़ा देर पहले चड्डा पहने रही, सब बोले जींस पहन ले सके। बोला थे, मतलब कुछ बात ऐसी तो वो चेंज करके आगे। ठीक, बढ़िया करे। मैं ध्यान ही नहीं देते रहो, सही में करके आगे। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं बारात के लिए। कहाँ जाना है? राजिम। नवापारा जी। नवापारा जाना। बने बने चाने हो जाए, बहुत फास्ट है। हाँ, तो निकल गए नहीं तो देखो, निषाद परिवार की ओर से आप मन ला सप्रेम भेंट मिलही कल, काबर कि कल रिसेप्शन है। हाँ, तो हमन जात हन पूरा सामूहिक तौर पे। पीछे में छह जना, बाकी आठ जन ला आगे में गिन ले रहा। ऐसे तैसे करके नहीं हो जाते का 12 जन? हाँ। 14 जन। कचपच कचपच वाला भरा। देख सकते हो आप मन, पसीना इसलिए दिखत है कि धन्यवाद भाई मोर, का केयर करे बर पसीना देख के। तोर पसीना करे धन्यवाद। आगे में अमलेश भाई, घनश्याम भैया। आगे में घनश्याम भैया है, अमलेश भैया है और सब भैया मन है। और पीछू मन भाई मन है गा, पीछू में भाई मन है गा। हाँ। हमन असल में ना, असल में हमन अतनेच में आने समझथन। हाँ। आने। आने हो जाता है। आने मतलब अगर आप मन जानत हो तो आने का मतलब ला आप मन अच्छा जानत हो। हाँ। बाकी और नहीं जानत तो जान भी नहीं करो कि नहीं, नहीं। नहीं ना। तो चला संगवारी हो, रास्ता में मिलथन, गाड़ी चल पड़े है, मंजिल की ओर सफर जारी है। चलो फिर मैं ये देखो, हमन पहुंच गए नदी। जय राजिम। बोला ते हैं अच्छा तगड़ा बेच सकते हो। फोटो कैमरा हो, वीडियो कर। त हमन आखिर आ गेन राजिम, अउ बराती मन सब पीछे पहुंच गए, देख सकते हो। माइंड है थोड़ा गाड़ी में घूमे घूमे लगत रहिस हे नाम से, मैं शांत बैठे रहे हूँ, अभी भी थोड़ा अजीब लगत रहिस। मोर तो हालत खराब हो चुके है। और यहाँ के रोड देखा एकदम खतरनाक है, डीजे उजे आही त नाचे में भी हमन ला अजीब लगही, काहे चिखला चिखला है पूरा। और फिर हमर भाई मन सब घोंडई घोंडई वाला करथे, घोंडई घोंडई वाला नाचथे, फिर ओमा हमन ला अजीब लगथे। त देखथन अब कैसे नाचथे का है। और एती गाड़ी वाड़ी सब पहुँच गए, देखा। दोस्तों, आज डीजे हमन नाचबो यहाँ और बहुत मजा आई। डीजे में नाचबो, डीजे फिलहाल आज मेरी नाच डरेन कहा था। अतके माने होगे नहीं का? फिर डीजे ल बंद कर दिस। अरे हाँ, नच ना नचाई में पगला, डीजे फीजे ल बंद कर दे, कैसे डॉन? अभी तो मैंने स्टार्ट किया है। प्लीज यार, अतने च माने होगे जी, अतने च माने होगे। अतने च माने होगे, है नहीं? आने करके पूरा मौसम बदल दे उमेश भैया, कैसे भैया? अभी मैं स्टार्ट कर रहे हैं, लेकिन इतने च माने होगे। हो खाना माने होगे का? खाना, खाना, खाना वाना खा ला। चिंता लगे रहथे का? काय, काय सागे जी? सब बार पसिया माढ़े, नहीं, भात माढ़े। हाँ भैया, एक जना दिया। अरे बाबा, खाना खा के जाबे बाबा, खाना खा के। व्यवस्था फुल करवा। अउ पसीना से तर बतर हो गया हूँ मैं, हाँ। तब पंखा के मजा लेत हूँ मस्त, हवा में से सुखात हूँ। ओकर बाद फ्रेश लगी, मस्त हवा में मजा आथे, ठंडा ठंडा। कौन जगह ला मारिस बिच्छी, मोर हाइट ज्यादा हो गया, तैसे बैठ जाता हूँ मैं। तो दोस्तों, मैं बैठ गया यहाँ पर स्टेज में, और पसीना से अभी भी गीला ही हूँ, और ये साइड चलत हे खाना पीना। देखा, पूरा भीड़ लगे हे, खाना खावत हे। पंखा ला मैं अपन तरफ मोड़ ले हूँ, ताकि हवा में मस्त लगी मोला, ऐसे करके। और पंखा ला मोड़ तो भाई एक कने साइड से। अब मस्त हवा में मजा आवत हे। का और लइका मन का खेलत हे? का खेलत हे यार? ये कैसे करत हे? रामदेव बाबा से आसन सीख के आए का? अरे मत मारो, आंधी चपाटी करत यार। ले ते घुमा। तीच मारे हस। देखा, हमन ह स्टेज में बैठ गए, कुर्सी लगा के लाइन मारत। लाइन मारत, मैं नहीं करत। समझ रहे हो ना? नहीं, सही है, सही है। गुटखा खावत हे, चुंदा खात हे। अलग से। राजिम के? कौन हरे? शादी होथे तोर, कौन हरे? कौन हरे? चाचा। अब बारात वाले घर में हमन खाना खाए बर बैठे हन, देखा। रवि भाई, मैं अउ एती रुद्रा, यहाँ दे पूरा सेटअप हमर, एती मोर दिखत नहीं है, दीनानाथ भाई, यहाँ दे देखा, एक हाथ में बनत नहीं है। भाई, वो हल्का सा खसक खसक के मारो ना। कसी नहीं, हमर तसरी पे चौड़ा हो। खाना खात रहे तो अचानक चार बार हो गए, पता है, चार बार हो गए, इतना बड़ जगह है, लेकिन यहीं से नहाथे मन, पता नहीं ऐसे काबर। गला मटक के साले खाना मन। जबकि रास्ता वो साइड से भी हवा, थोड़ा ज्यादा गैप हवा, फिर भी यहीं से जाते, नहीं पता ऐसे काबर। खाना, खाना जी। नियम है। ठीक है ना, ये देखा, यहाँ देखो, लास्ट में खाना खावत हे मन, सबसे लास्ट। भारी बिजी रही, कैमरा लेके आइए, लीजिए सर। अच्छा लगा था, लेट से खात हन ते। अउ ये हदरहा मन जो बारात आथे, तुम जल्दी खा डारे, थोड़ा लेट से खात हन। हाँ, तो वो खाया नहीं रहा, जैसे झेले पड़े हैं। ते दो खात हस का का? हाँ, दो बार भाई। हाँ, चलो, कल कर, हाँ, तो भैया मन छी। तीन गाँव हो गए, बतावत नहीं है लेकिन। हाँ। और सुरेश भैया तो देखा। वो चाट के खाते हो। ये चाट के। आर्यन भाई। भाई, लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो चैनल। पानी पिया दे। सीजी मिक्सर ला जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करो। हाँ, सीजी मिक्सर ये भैया चैनल। पानी पिया दे भैया। भैया। सब लेट से खाना खावत हे। अब हमर जाए के प्लानिंग चलत हे, दे रवि भाई बोलत कि जाबो ऐसे करके घर। रवि भाई फुल परेशान है। घर जा। और ये वाला डीजे के सेटअप लगाए रहिस हे, नाची आची ऐसे करके, लेकिन यहाँ खाना वाना चलत ना तो नहीं बजे ऐसे ला कि बहुत ज़्यादा नाचे आचे लग जाए। देखो लाइट ला भी जला दिस, जब से मैं ब्लॉगिंग चालू करे हूँ, अभी कैमरा चालू करे हूँ, लाइट ला जला दिस जब से। देखो हमर कैमरामैन भैया मन हवय, अउ हमर फोटो मन ला जरूर खींचे, लेकिन डिलीट कर दी, मैं बता दूं। नहीं, नहीं करे, जरूर कर देबो। सेंड करबे भाई, थंबनेल में, ई वीडियो थंबनेल डालबो, ठीक है भाई। और यहाँ दो शादी होथे, मोला अभी पता चलत, पता है, लास्ट में मैं स्टेज में, मतलब, कुर्सी जो हवे ना, वो मैं बैठे भी रहे हूँ, लेकिन ध्यान ही नहीं दे हूँ। सोचो, अभी पता चलत कि दो शादी होत ऐसे करके। ये देखो, दो शादी होवत बताओ ना, जैसे कि आप मन ला, मोला भी पता चलिस, लेकिन गौर नहीं करे रहे हूँ। तो दोस्तों, जैसे कि देख सकते हो, ये साइड मड़वा। हमन जाने वाला रहेन बहुत जल्दी, अभी गाड़ी तैयार रहिस हे, हमन ला छोड़ के भाग गे ओ मन गाड़ी में। घनश्याम भैया हमन, अमलेश भैया हमन फंस गए, नाचे में बिजी रहेन थोड़ा, तो हमन ला छोड़ के भाग गे ओ मन। थोड़ा नाश्ता नहीं बनवाया। अब हमन चलबो। एक आध राउंड अउ नाच लेथन, ऐसे करके सोचत रहेंव मैं, लेकिन एक आध नाच। तो चलथन अब हमन सब के सब। दीना, तो दोस्तों, हमन अगर अभी नहीं जाबो तो छूट जाबो, है ना?